नमस्कार दोस्तों, मैं नेहा शुक्ला। मैं आज आप लोगों को एक नाच गीत सुनाने जा रही हूँ। अगर हमारी वीडियो पसंद आए तो प्लीज़ हमारी वीडियो को लाइक करें और हमारे चैनल को सब्सक्राइब करें। धन्यवाद। जब रेलिया गर्दा उड़ावे तब सुधिया बालम की आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे तब सुधिया बालम की आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे तब सुधिया बालम की आवे। 4 महीना राजा गर्मी के दिनवा, 4 महीना राजा गर्मी के दिनवा। जब केहू बेनियवा डोलावे तब सुधिया बालम की आवे। जब केहू बेनियवा डोलावे तब सुधिया बालम की आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे तब सुधिया बालम की आवे। 4 महीना राजा बरखा के दिनवा, 4 महीना राजा बरखा के दिनवा। जब केहू मड़ैया छवावे तब सुधिया बालम की आवे। जब केहू मड़ैया छवावे तब सुधिया बालम की आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे तब सुधिया बालम की आवे। 4 महीना राजा सर्दी के दिनवा, 4 महीना राजा सर्दी के दिनवा। जब केहू रजैया ओढ़ावे तब सुधिया बालम की आवे। जब केहू रजैया ओढ़ावे तब सुधिया बालम की आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे तब सुधिया बालम की आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे तब सुधिया बालम की आवे।